बताओ हो दुगरल भांटा लेखा ओकर पीछे तबो ना पकड़ाइल बुढ़ को खाना छिनावा भागल ह दू लाठी सुबह सुबह मन चाय पियाइम हो अपने पिए के ठिकाना हम चाय देब छिनार के जामल के ये रास्ता से गो आई कहां गोला साँझ हो गइल हो कहो मत तोहरा के देखो तो 1-1.5 घंटा से बगीचा में कब है यार कब होर जुला पकड़े जुला मार के दवाई में लगबा क्या करी आवत रहो धोर की खजुला करे क्या करी आए धोर की खजुला तो दुल्हा के मारम द खजवा तू खजुइबो चाचा खजवाओ तो नहीं खन उम्र उनके चाचा लागेला नु कौन चाचा शौकत चाचा ओका से मत बोलबा हमरा आ ओस का मत बोलबा अरे प्यार से लोग उनका कब बाकी खरपतू नाम है उनका हमारा बमला बुदे रहता बुढ़ को कना बा घर परिवार देखते नहीं कि गोल मारले बनी गोल बारा हां तो ये खरपतू चाचा नहीं घनु घरे खजुलाई खजुला री अरे अच्छी नहीं देवर के भागे ना देख के खजोई रे हां सारा पागल सच में भी है एक किसी तोर मरद बाहर भागल बा तो सती पटाए गइल बा कोनो बात नहीं के हम पटाए बानी एगो बूढ़ के अब पता चलेला कि तू अपन ससुर को खाना ना देलू काट देंगे अपना रोज 10 को दुआरी घूम खाना का खालन भीख मांगा बनैले हम मई जा जन करबो तहरा आगे आई तन देखिए कौन रास्ता में तो काई भेजी हा हो ओए चनी हम घर ना के हम खोजब हो के खोजी छिनारा खुदे आई रतिया के सूते खाती चल है बताओ हमरा के घर लग बगदले रहल हिया हमरा के हुए ना खाना देतली ना पानी यही जीत पर बियाह कनी है तोरा से हम हाँ तो ऐसा मत सोचे कि रौरा के हई करम तो हऊ करम रौरा से हम ऐसे बियाह कोई नहीं कि बुढ़ापा पे ना कोई रौरा भी पैसा बा माल बा ऐसे कोई नहीं हो कि राज करम आ जौनो हमरा के दुख होई तो हम तुरंत नहीं घर चले पहले जान जाई ले माल पर बियाह कइलू हमरा माल पर ना हां हां हम कहां जाइब कहाँ जाइम जैसे रही ना वैसे रह हम बुढ़ौती में के रौरा से बियाह करी के हम कहियो लेनी उहे बोल भाग मानी घर से तो हमरा को परेशान कइले है बिया पतो ही जोन बिया हमार हैं तू कह तरी माल पर बतावा घरी पैसे पकड़ टिकल बारे हैं तब का कोई ऐसे करी हो हटना जमान लइके ही बूढ़ से बियाह करी हां हां तो बियाह कइले बनी तो यही तरह माल ले लेबू पैसा रुपया यही तरह हैं पैसा बा ना हमारा कहे आता ना कि गिनवा तो ना तो किडनी फेल हो तार बचिया तू तारा पत्ते नहीं खे अभी हैं हमहू बियाह कर तरह से ढेर नहीं खे हम बियाह कर रहती तरह से लेकिन अब क्या करी घर से हमारे को परेशान कर रहती है के चलते हम बियाह करे के पड़ल कि कुछ बनाइबू खियाइबू रहबू संग तो तू भागे के फेर में बाड़ू और गोल फेर में हम रोरा के बनाई में खियाइम ठीक ना हम बनावे बनी काई जा खाना तो का करबू बनावे खातिर ले जाते तो कि बना के खियाबू तू वक्त के हमरा का रोटी भात बनाई ना हम बैठ के खाई ना तब जान पलटी धरती पलटी काहे बचवा का कुछ बात पकाया ना हां ई के ई वाइफ है वाइफ हे उम्र में शादी कर लेला तारा का दिक्कत बाटे हां हमारा का दिक्कत बा कौन कि हमारा तारा संग सुत मतलब खाए पिए के बाद हम कमा खिया के देवे के बा तारा के दिक्कत इनी करा के हो कि न कि जने चनिया पे 12 बजे बाद दतवा टूटी तई का से हमरा कोनो मतलब नहीं है मार जाए हां सब गाय यही तर बियाह कर लेली हो तोर पाछे तेरी कपाल घाटी परत अभी भीजल बकुल ज्यादा बरखा और में भीजल जमीन लटवई बकुल कहो तो हर मरद नहीं के छोड़ के बुढ़वा पाइला हो मरद बाड़ लेकिन उ बाटे हमरा के सुखी ना रखेला दुख देवेला देखावटी ना कि नया मॉडल बन के रही पैसा उसे देखावटी खातिर ना गांव में ढींग हाकेलन आ बाकी ऐसन देखैलन कि गांव में इनका घर में नागी ना गइल बिया बस तो हमहू कम नहीं निकलेम तुरंते अच्छा तू सपेरा हो हैं तो पता चल जाए अरे ना रे तू चल एकरा बात मत चल ना तू चल हम बानी न चल राज करेगा जी हम दोनों राज करेंगे चल तू चल हां हां वो तो पता चली घर चल चल बताओ बुढ़वा कहीं मर ना न गोइल जवानी में अब हम का बुढ़िया के जवाब दे मज तर मज ठीक होते रही बरई मनी न खाए पे के मिली न चल वो पूरी हो आ कोनो चिंता बातचीत होई हमारा से बताइए चल बढ़ू हमारा से बताइए तू चल तनी पानी ले ले आ बचिया तनी पिएगा तनी पानी ले आ क्या रे अरे आराम से बोल रे का बुढ़िया जवान को के कब गरे रारी मर गरे तो हम नहीं की है बियाह को के ही बेराई नहीं हां तू ही ना खाना ना देत लो तो का करी बताओ बताओ तू ही
तो यार तो के ना पूछेला बुढ़वा से पूछवाओ तो रू एकरा भी माल बा माल पैसा पैसा छिनारा चुकी में का पूरा पैसा हम उठा गनी दूगो बकरी बेच दनी गंभीर घर में हम के बान देख रहा घर ये हो ना रे झूठ एकरा बात तू का जाता हम कोनी ना कि हम बानी हई तार घर हो तब का भीतर जगह हेल के देखो जा हेरो जा जा। जो देख जो वो सब छोड़ा का छोरी का करे हटो बैठी तनी हो नहीं के जगह हम बाप के खतिया देलै पे पनंग पर स्वागत मनाम ना देब आ घर में पलंग उलंग नहीं खे हई कहत हम पैसे बा पनंग नहीं के रे अरे बा कुल बा तू बैठ ना होने बैठ पनंगे में काले चल बैठ, आग बैठ, लगा बैठ। दे अरे तेरे मत बोला ठीक ना अच्छा बैठी देवी जी बैठी गोल महाराज दबाव रे बुलवा गोल दबाव हमार ए ई हम हस्बैंड हम तार गुड़ दबाई है हम ना ई दबा सकती है ना हम थोड़े दे हफसेंद हस्बैंड एकरा माने पति देव नो कातले रे ना ना वो हवे बमला ऊ बोला हमार बमला छिनर तू हवा रारो अरे तोर भाई ये कर रे सबते तोर माई के धोर की में चा डालो कसो बोलता रे हमरा के तरह कसो झूठो सचो के हई बमला हम बने रे रारी तोरा के ना कोनी है के कोनी है भगवान के कोनी है बमला हमारा आई तो तोनी के लगाइब ला आवे द आवे दक्षिण रखे अब ना तो तू खाना पीना तो का खाली तो बाबा आज से बियाह करे आज से ही घर के मालकिन हम बनी बियाह करे भाई प्रणाम। हां माई ना माई को तो अरे मौसी ना रे ना माई माई हां बच्चा बियाह कर निका कर घर ले बगे देले रहलिए हमरा क्या तू बियाह कर लेलो ये हमरा के घर ले बगे देले बिना खइले पीले पूछ तो 3 दिन हम कहां नाती के उम्र के लड़की भी आई अब नाती लगत खइला बिना मर ओ जू बात आर घर ओई में रख वाला के जा स्वागत मनावा जा हमें गई घर अब लिखित में बा हम उसमें रह ना ना ऊ ना हटे उसमें रुका रहेंगे। हटे भाई के मर अब मैंने धनी मनी समझ के तू कर लेलू फंसा लेलू हां देखलू वही करे के हई चश्मा सोना के हैं इसमें रहेंगे तो कहां रहबू उनकर घर हौ हम उसमें नहीं रहेंगे ए नहीं रहे तेरे लंदन सेल बेकर मुंह ना धोवे रुका हो डर धोले अरे जंगल अरे खान उ में सोना के आया दांत लगोइले बिया धोइले मोय कहने पैसा कहां खर्चा हो गेल उड़ गइल एक सोना के दांत लगवा देलनी हां त का करी मुंह ना धर के ना लगवाई ए देखी सुनो एगो ना देबू एगो तोर के एगो ना अरे देबू तोहर सोना के जी खजाना लुटाई हमनी के हई बुढ़ाऊ अरे हमनी के लूट मल खजाना लुटवा लस बुढ़ावा रे तोरा दादा घर में जोरे जा तनी रुक जो घर में घुस घुस ओई घर में ऊपर में आर के लेके जो ले ओए चला हो हम नहीं रहेंगे आपके साथ हम नहीं रहते संगे बियाह हो खत्म बियाह खत्म खत्म तलाक गोरा पगी ना जा ना चला जा त चलो आई है आई माने कैसे हम बोली ना हम इसमें नहीं रहेंगे अच्छा घवाही हो जी बिचल अरे हे बगल होकरे पनी जाना हे बगल का लालच दिन होता रखे पहले दिन कम बा धन ढेर बा अच्छा दिन कम इनकम ढेर बा अच्छा इनकर दिन कम है इनकम देख के लू हां और ना तो काई बुढ़ा उधर इतना जवान लड़की ब्याह करी इनकर अंगूठा हम काट दे ना पेंशन निकली आ ना रही देखी हो तू वही लालच में बड़ू इनकर फिर पैसा वैसा नहीं स्वागत में नहीं लेकिन आ रे ना अभी तो मैं भाग दे जो ये चल। गो जा जा मना जा बस क्या चुप ऊपर से कुछ नहीं इनकर फिरी तेरा मत रह चलो जा मुहावा ता धोइल का ले जा इनकर के। रो अरे भागा और ये करे के हम ना भगाइब रे ये तो के बे तू क्या करबा बोला फाइनल बताओ हे तारे होकरे तो माई के हां भोसरी वाली सीधे ऐसे जा दे तू जो तोरा के हमें के दरबार के तोरा के लिया रही जो तू जो देराई हम रे नपिया देराई हम हल्का मैंने दरबार खातिर खाना ना दे तोरा लिए ऐसे के बोलोले रहनी है बच्चा हिपी काट ही पटा देबे का दे ओकरा के डिंगाई में सोची हम अतरा रो मारा मुसले से फिर हम पर गरा 2 हमरा मिनट के में 3 दिन बिना खइले रखले रही ऐसे ओकरा के बोलोले नहीं कि तन डरा जाई हां बुदाई गरा 3 दिन ना तू त हम एकरा के 3 दिन अच्छा खा मैंने बियाह नहीं खकले ना झूठो कुल कहले अरे वाह बुढ़ा अपना फेरा में बास छिनारी के पीछा पड़ा गइलो। भाई बहुत रुपया बन के घुमत दिया ए बच्चा हम जात नहीं मठ पर हमें जो घरे ना रहो काहे ना ए ना ना हट